शंकर भगवान की जय हो, पार्वती मैया की जय। और देखी भोले बाबा के चर्चा में भांग धतुर बेलपत्र सब कुछ आ गइल बा और राजू बाबा के अंगना में सब कुछ सजा के आ कैसे भोले बाबा के बुलावे के बा, चर्चा करे के बा। कैसे कि अरे छतवा बोले लका गावा, आंगनवा बोले ला तोतावा। चर्चा से पहले छत पर कागा बोलता, तोता बोलता, शिव गुरु के बुलावे के सबको ध्यान लगौले बा। अब बुलावता कैसे कहता, कैसे कि अरे छतवा बोले ला तोतावा, आंगनवा